बस्तर म ईसाई समाज अउ आदिवासी समाज म होवत हे झगड़ा। घटना बर गठित भाजपा जांच दल ह घटनास्थल म पहुंच के मामला के करिन जांच। बस्तर म हुए विवाद म बताए जात हे कि गांव के महिला के मौत के बाद ओखर शव ल दफनाए बर मना कर दे रिहिन, काबर कि मृत महिला के परिवार ह आदिवासी समुदाय ले धर्मांतरित होके ईसाई धर्म ल अपना ले रिहिन। मृत महिला ल आदिवासी मन दफनाए बर कब्रिस्तान पहुंचे रिहिन, फेर आदिवासी समुदाय के लोगन मन ल शव ल आरक्षित कब्रिस्तान म दफनाए बर मना कर दे रिहिन, जेखर बाद दोनों समुदाय के बीच म ए विवाद बढ़ गे। ए घटना के बेरा म गठित भाजपा जांच दल ह ग्रामीण ले मुलाकात करिन। भेजरीपदर म घटित घटना ल लेके भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह सदस्यीय जांच समिति के गठन करवाइन। समिति के सदस्य ननकी राम केवट, विधायक दिनेश कश्यप, शिवनारायण पांडेय संग भाजपा प्रदेश महामंत्री केदार कश्यप ह घटनास्थल पहुंच के ग्रामीण वासी मन ले मुलाकात करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।